नमस्कार, हम पिंटू सिंह यादव आप सभी के स्वागत करते हैं भोजपुरी रिमझिम में। जैसा आप सभी को पता बा कि काल का जो न्यूज रहे भोजपुरी इंडस्ट्री का थी काफ़ी दुखद रहे, बहुत दुखद रहे। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में आप लोग देखते हो कब्जा महुआ टीवी पर या फिर बहुत सारा ऐसा टीवी शोज और रियलिटी शो आवे जैसे कि सुर संग्राम हो गई और भी जिला टॉप हो गई, ऐसा ऐसा शो आवे जेमा आप लोग जज के भूमिका में देखत हो कब्जा धनंजय मिश्रा के। चाहे उनके आप म्यूजिक कंपोज करे में बहुत ज़्यादा नाम कमैले ना भोजपुरी इंडस्ट्री में, और भोजपुरी इंडस्ट्री में बहुत बड़ बड़ सितारा के साथ वो काम कैले रहा, जेमा के सबसे फेमस गाना और पूरा वर्ल्ड वाइड फेमस गाना ही हंस देले रिंकिया के पापा झट देना मार दिले घींच के तमाचा, जो उनके मनोज तिवारी गौले रहे यही गाना के भी कंपोज कैले रहे धनंजय मिश्रा के। काल जो बाटे मुंबई में निधन हो गई। निधन भैला के बाद भोजपुरी इंडस्ट्री में पूरा एकदम का बोली कि शांति पूरा भोजपुरी इंडस्ट्री में जो बाटे शोक के लहर दौड़ गई, और लोग जो बाटे अपना अपना माध्यम से सोशल मीडिया के माध्यम से, चाहे फेसबुक हो के, चाहे इंस्टाग्राम हो के, चाहे यूट्यूब हो के, चाहे अन्य जो विभिन्न प्रकार का सोशल मीडिया साइट बा वो पास सब कलाकार और भोजपुरी इंडस्ट्री के चाहे वाला, भोजपुरी इंडस्ट्री में जाने पहचाने वाला उनके माध्यम से उनका के श्रद्धांजलि अर्पित कैलस, सोशल मीडिया के माध्यम से श्रद्धांजलि अर्पित कैलस। ओकरा बाद जो तरीका से देश में लॉकडाउन चलता और लॉकडाउन के दौरान लोग डायरेक्टली नहीं जा सकत, जे मुंबई में भी बाटे स्टार वो भी नहीं जा सकत, काहे कि लॉकडाउन के खास करके पालन करे के बा, और वही के मद्देनजर रखते हुए जो बड़ बड़ सितारा बना वो अंतिम यात्रा में ना पहुंच पाना, लेकिन अपना सोशल मीडिया के माध्यम से उनके श्रद्धांजलि अर्पित करना। चाहे हम मनोज तिवारी की बात करें, चाहे हम निरहुआ की बात करें, पवन सिंह की बात करें, खेसारी के काजल रघवानी, तेज पांडे या फिर गुंजन सिंह, जोन भी बड़ बड़ अभिनेता और बड़ बड़ सिंगर बाटे वो अपना सोशल मीडिया के माध्यम से धनंजय मिश्रा के जो बाटे श्रद्धांजलि अर्पित कैलह लोग और उनके श्रद्धांजलि दे रहे। लेकिन एगो बात लोग के समझ में नहीं आवत कि आखिरकार धनंजय मिश्रा के निधन काहे हो गया, कौना बीमारी से निधन हो गया, ये सब खुलासा होते नहीं खे। और हम चाहनी है कि ये सब बताइए आपके बारे में कि काहे ऐसा भइल और धनंजय मिश्रा कौना बीमारी से ग्रसित रहे हैं, ताकि कौन चीज़ हो गया उनका कि निधन हो गया। हम बात करते हैं धनंजय मिश्रा के, तो जो तरीका से अगर काल सुबह में निधन भइल तो परसों रात, मतलब काल सुबह में भइल तो परसों रात में उनकर तबियत खराब हो रहे। तबियत खराब होला के बाद कल के परिवार वाला जौन बाटे लोग सोचल कि हॉस्पिटल ले जाई, लेकिन थोड़ी देर बाद वो मना कर देना कि ठीक बानी, कंट्रोल बा, कोनो दिक्कत नहीं के, परेशानी नहीं के, सब बढ़िया बाटे, कोनो दिक्कत नहीं के, आराम कर जा, हम आराम से बानी, कोनो दिक्कत नहीं के हमरा, ठीक बा। रात भर बढ़िया से कटल जिंदगी उनकर। लेकिन सुबह में अचानक और ज़्यादा तबियत खराब हो गई। सुबह में जब तबियत खराब हो गई तो लोग परेशान हो गए और लोग एम्बुलेंस के फ़ोन कैल से, एम्बुलेंस के फ़ोन के बाद जब एम्बुलेंस आई तो एम्बुलेंस के जब बैठा के ले जाता ना जा तो हॉस्पिटल ले जाए से पहले ही उनकर निधन हो गया। मतलब हॉस्पिटल में ना पहुंच पैना, जो प्रॉपर इलाज बाटे ना भ पाइल, काहे कि वो रास्ते में दम तोड़ देना लोग कहता। और उनकर परिवारजन के माध्यम से पता चला कि उनके पहले से डायबिटीज रहा, तो डायबिटीज में कुछ ऐसा गंभीर समस्या उत्पन्न हो गई हुई, जरा चलते चट मतलब कि जल्दी बहुत जल्दी ऐसा हो गई, कुछ क्रिएट हो गई अंदर डायबिटीज के चलते, और उसी के चलते उनकर निधन हो गई। और अस्पताल में पहुंचना, हालांकि जब अस्पताल में पहुंचना और डॉक्टर लोग चेक कैल तो पता चला कि उनकर जो बॉडी बाटे वो मृत हो गई बाटे, मतलब मर गई बाड़े। तो यही जानकारी दे रहा कि जो धनंजय मिश्रा बाड़े उनको पहले से डायबिटीज रहा, और डायबिटीज के समस्या के चलते कोनो समस्या उत्पन्न भूल जरा चलते उनका निधन हो गई। तो ये जानकारी दे रहा कोकिला बेन धीरू भाई अंबानी हॉस्पिटल में उनका मृत्यु भइल, और मुंबई के मीरा भाईंदर शमशान घाट में उनका अंतिम संस्कार भइल। और भोजपुरी इंडस्ट्री में अभी भी शोक के लहर बा, काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में इतना जबरदस्त गाना, इतना सब बड़ कलाकारन के साथ मिलजुल के काम कर रहा और बढ़िया से बढ़िया गाना हिट ले रहा, तो कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री से गैल उनकर एक दुख का खबर बाटे। और खास करके जब कलाकार जाला तो बहुत सारा लोग क्रिएटिविटी लेके जाला, बहुत सारा आइडिया लेके जाला, एक चलते भोजपुरी इंडस्ट्री में अभी भी बहुत ज़्यादा शोक के लहर बा। और भोजपुरी रिमझिम की तरफ से उनके श्रद्धांजलि अर्पित बाटे। अगर ये वीडियो